ओ जेठाणी सा, क्या कर रहे हो? ओ, की को करूँ, ऊभी हूँ। आवो देराणी, आवो। अरे जेठाणी सा, मैं तो ये पूछने के लिए आई, आपने करवा चौथ का व्रत रखा क्या? देराणी, व्रत व्रत में मने ठा कोनी, मैं तो मारे इकाणो रख्यो। इकाणो राख्यो जको आथण सोंद एक ने इकाणो खोल। अच्छा, आपको पता नहीं है व्रत किसको बोलते हैं? भाई, ये मने मारे ठा नी व्रत व्रत, मारे बडेड़ा इकाणो कहता नी, मारे इकाणो को, मने मारे ठा नी व्रत व्रत, ए आवे बात थोने, मने मारे एड़ी बात आवे कोनी, मैं तो इकाणो खोलियो ने एड़ी बोलो। अके तो कोई राजस्थानी हो भाई, जो राजस्थानी भाषा हाकी लागे कोनी बोलनी। अच्छा, आपने करवा चौथ की शॉपिंग कर ली क्या? शॉपिंग वॉपिंग में मारे हमजू नी। एक दिन थारे जेठ रे हाथे गी जको लहंगो सूट न, एक प्योर सूट न, एक मुठियो न, सैंडल न, टीकड़ियो न, ए कई थोड़ो घणो छोटो मोटो लेन आई। अच्छा, कौन से मार्केट गए थे आप? मार्केट हार्केट में हूँ हमजू नी भाई, ठा नी की जगह लेगा न की जगह नी लेगा। मु तो गी जको कऊँ भीड़ होती दुकान माथे, कऊँ भीड़ होती दुकान माथे, मारो तो माथो सकरीज गो। मैं कहे, भाई, इतनी भीड़ क्यों थारे दुकान माथे? दुकानदार कहे, भाई जी, मैं करवा चौथ री सीजन है, दिवाली री सीजन है, जको मारे दुकान माथे तो भीड़ ही होई। पण मैं तो भाई दोरा हो रही दो तीन ड्रेसों ले नीठा निकल, मैं तो कहे हड़कान घेरे हालो थे। मारो तो माथो चक्कर खाऊं ढूक गो। मैं तो कहे हड़कान घेरे हालो, जण मने तो नेसो होई, गाँव री हवा खाऊं, जण नेसो होई, मने एड़ी सीट हीट हकरी को लागे। आपको इतना तो पता होगा, जोधपुर गए थे, बालोतरा गए थे, बाड़मेर गए थे, कहाँ गए थे? भाई ये मने तो ठा नी, कहूँ तो की जगह गया, की जगह नी गया। मैं तो जोणियो इन विषय तो कोई घेरे कोई गवानी, कोई सीपो आयो तो गाबड़िया ले ले तन बाप, मने तो एड़ो ठा ही नी कोई इतनी भीड़ है ने एड़ी सीटियो है, एड़ा मार्केट है थोरे। मुझे तो शॉपिंग करने में बहुत अच्छा लगता है जेठानी जी। मैं तो जाती हूँ तो बहुत सारी शॉपिंग करके आती हूँ, आराम से आती हूँ। मुझे तो ऐसे कुछ नहीं होता है, मैं तो मार्केट जाके शॉपिंग करके फिर आती हूँ घर पे। ले देराणी, बाहर ऊभी ऊभी कई होगी, हाले कन घर में हेटी बो, चाय बनावा। हाँ जेठाणी सा, चलो अंदर चाय आय पीते हैं। ए मुर्दी देराणी, मैं तो थने तुमा देऊं ने कह्यो, आज तो करवा चौथ ने सा कीकर पी थू। थने तो इतू याद कोनी, भड़के में शॉपिंग करो, मार्केट जावा, ध्यान तो यो राखणो सही, इकावणे में सा पीणी के नी पीणी। आज तो करवा चौथ है, कुण सा पिए? थे तो देख कह दियो, मैं हालो सा हा पियो, सा कीकर पियो आज? अच्छा जेठानी सा, मैं तो भूल गई, मुझे तो पता भी नहीं रहा कि आज चाय पानी कुछ नहीं पीते, करवा चौथ का व्रत है, तो मैं तो भूल गई, आपने याद दिला दिया, thank you. ए भाई, तू मारे घेर आई जणा तो मैं तने याद दिला दियो, थारे घेर जान हावळ रहीजे, पाणी ने सा ने पीजे मती, सोंद के पछे पीजे, ध्यान राखजे, आज करवा चौथ है। हाँ, अब तो मैं ध्यान रखूंगी, अब तो मैं याद रखूंगी, नहीं भूलूंगी। आपने अभी याद दिला दिया, अब मैं ध्यान से रहूंगी आज। ए देराणी, अठीने मार घर हामी है जकी लुगाई ने तो मूं कह दूं बात, हूँ ना की जग जावो, की जग क्या वो बात, अने थार उठीने है जकी थार घर हामी है जकी थू कह देजे, हाँ। हाँ जेठानी सा, जो मेरे घर के पास लेडीज है ना, उनको बोल दूंगी कि कहाँ पे आना है कहानी सुनने के लिए। वो आप मुझे बता देना फोन करके कहाँ पे आना है। आप मुझे सोच के बता देना कहाँ पे पूजा करनी है, कहानी कहाँ पे सुननी है, वो सब आप बता देना मुझे। हो से भड़कम वे, वो तो धर्म रो ही काम, मार घेर बुला दे हेंगो ने, अठे ही बात कह देवां, अठे ही पूजा कर देवां, अठे ही एडजस्ट कर देवां, हेंग अठे ही कर देवां, हो से कहूँ, तू मार घेर बुला दे हेंगो ने, टाइम माथे, जब थोड़ी देर बात हुणो, थोड़ी देर एडजस्ट करां, थोड़ी देर हथाई करां, जड़ सोंद उग जाई, टाइम पास हेंगो री हो रही होई, टाइम माथे उरी जो। ठीक है, ठीक है। हाँ जेठानी सा, मैं सब लेडीज को बोल दूंगी उधर से। आप भी बोल देना इधर से, आपके घर के पास है उसको आप बोल देना, मेरे घर के पास है वो लेडीज को मैं बोल दूंगी, ठीक है? ठीक है जेठानी सा, अब मैं चलती हूँ, बाय। आई हमें सिटी वाली, माथो खा गए यार, कई न पई न बोले, मने तो को ठा पड़े नेड़ो। भाई ये अपने तो अपन भाई, ये मने तो मारे राजस्थानी भाषा हाकी लागे, राजस्थानी में बोलणो, अन अपनो गांव में रहणो, अन गांव हाको लागे, गांव री हवा न है, हाकी लागे मने तो मारे। कौन सीट हाकी लागे भाई, ये मूं गी करवा चौथ रे, बा कहूँ के जो खरीदारी करने, पण मने तो को हाकरा लागे न की। ले भाई बेनड़ियों, आ तो बात हुणी है, हेंगो नी मारू टाउनो कहणो है, पूजा करो, सोंद देखो, एडजस्ट करो। ले भाई, जाऊँ घर में काम करूँ। ले भाई, हंजेरो होगी, दिन बदगो, जाऊँ बाहर बिसाणो करूँ, लुगाई ने हेलो करूँ। ले भाई, हमें बिसाणो कर दियो, लुगाई ने हाको कर दियो, ना मैं आई है। अच्छा, आपने तो तैयारी कर दी जेठानी सा, मैं भी आ गई और सारी लेडीज भी आ रही है मेरे पीछे। जेठानी सा, ये देखो लक्ष्मी दीदी आ गई। ओ, आवो लक्ष्मी, आवो, अठे टबो। ओ, थे तो हाकरो प्रोग्राम राख्यो, अठे बात हात केवने, सांग देखने, बढ़िया करियो भाई। ये देखो जेठानी सा, आंटी जी भी आ गए। ओ, आवो गोलू दादी, आवो, अठे आवो, हेटा बो। राम राम। ओए, थे तो हासर करा के आया है अठे। हाँ भाई, ये अठे अरजस करजो न, सोहन देखजो न, पूजा करजो न, मूं ई आ गई, मैं के हुण न आवो। अरजस न बात न, सुण मूं ई आ गई। लो जेठानी सा, ये नई दुल्हन भी आ गई हमारे साथ। ए भाई, नवड़ी बींदणी आ गई, हाँ। ले, आव री बींदणी, आव री, अठे आव री। केड़ा कावे थने अरजस न, अठे मार कने आ तू हेटी बे। ठीक है, हेंगों रे पगे लागूं। जीती रे बेटा, ए जीती रे। आशीर्वाद बना रहे। ठीक भाई, ये हमारा हुक दीजे। अरे बच्चे भी आने लग गए। अरे टाबरियो थे हुता ही कोनी रे, थे ही आगे लारे। और कहीं कोनी, बे जाओ थे। हाँ आंटी, मैं भी आ गया, आप क्या कर रहे हो? अरे कमली, तू क्यों लारे आई है? थने तो हो जाणो तो नी, हमारे स्कूल जाणो, तू ही लारे आ गई। थार पापा हाका करी। अरे भाई, मने नींद को आवती जण मूं आ गई। माँ, मने नींद कोई नी, जण मूं आ गई, मैं के थे कऊं करो है, देखने जाऊं। लक्ष्मी, तू अरजस उगेर तो। हाँ लक्ष्मी दीदी, आप भजन करो, अच्छा लगेगा। कैसा आता है आपको भजन? भाई, ये मने मारे डाड़ी आवे, घणा तो आवे नी। ते क्या हुआ तू बेर? अपन राजस्थानी में गा ले, आवे जड़े। मैं तो मांगू वे सोत माता अमर सवाग, मैं तो मांगू सोत माता अमर सवाग। रेवे मेहंदी रसिया हाथ, जुग जुग जिए मारो भरतार। काजल टीकी मेहंदी मोली, मैं तो मांगू 16 सिणगार। मारी उम्र भी लग जाए, जुग जुग जिए मारो भरतार। मैं तो मांगू ए सोत माता अमर सेवाग, मैं तो मांगू ए सोत माता अमर सवाग। भरियो मांग में सिंदूर, मारे सुंदरलो सिणगार। भरियो मांग में सिंदूर, मारे सुंदरलो सिणगार। बोले माथे की ये बिंदिया, बोले माथे की ये बिंदिया। पति बिना सांद अधूरा है, पति बिना सांद अधूरा है। के करिया करवा चौथ का व्रत मैंने, करिया करवा चौथ का व्रत। ले भाई, सांद ऊगो है, हम पूजा करा। नी, नी, एक अरजस भले करा। चंदा छुप जाई रे बादल में, मारो राम गयो बनवास। चंदा छुप जाई रे बादल में, मारो राम गयो बनवास। राम गयो बनवास, मारो लक्ष्मण गयो बनवास। राम गयो बनवास, मारो लक्ष्मण गयो बनवास। चंदा, ओए चंदा छुप जाई रे बादल में, मारो राम गयो बनवास। आगे आगे राम चलत है, बीच में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत है, पीछे लक्ष्मण भाई। बीच बीच में चले जानकी लक्ष्मण री भौजाई। बीच बीच में चले जानकी लक्ष्मण री भौजाई। चंदा छुप जाई रे बादल में, मारो राम गयो बनवास। चंदा छुप जाई रे बादल में, मारो राम गयो बनवास। वाह भाइयों, ए हमकले मार कहानी केड़ी लागी, केड़ो लागो एपिसोड, हाकरो वे तो ठीक। हाकरो लागे तो मारो चैनल सब्सक्राइब जरूर करजो, सदस्य जरूर लेजो। एड़ी एड़ी कहानियां मैं भळ लावो। मैं इती बायां भेळी हुई, थे ही करवा चौथ री भेळी होवो, बातों करो तो मारो यो चैनल कोई देखो तो हेंगो नी बताईजो के मैं ही आज करवा चौथ करियो और अरजस करिया हूँ। मारी करवा चौथ रो कोई वीडियो देखो तो शेयर करजो, लाइक करजो, सब्सक्राइब करजो चैनल। मैं आज अरजस करिया और बातों करी, सब भेळी हुई, मने हाकरो घणो लाग्यो, हेंग बढ़िया है। कोई शहर री है, कोई गांव री हाँ, एकाधी शहर री है, कोई नई बींदणी है, सब भेळी हुई मैं, टाबरिया मोर लारा आगा। भाईड़ो और बहनों, मूं थारे आंटी जी मारो कहणो मानजो, मारो चैनल सब्सक्राइब करजो, लाइक करजो, शेयर करजो। जण मैं वीडियो बणावां, हमें मैं वेली हुई हूँ, नवा नवा वीडियो बणावां। मारो चैनल सब्सक्राइब जरूर करजो। हाँ भाइयों और बहनों, मैं भी नवी बीनणी, नई दुल्हन, कुछ भी बोल सकते हो आप। हिंदी में ही बोलो, मारवाड़ी में बोलो भले ही। मैं भी थारों रिक्वेस्ट करूँ, मारो चैनल सब्सक्राइब जरूर करजो। मैं बहनों भेळी होन वीडियो बणावां, हकरा हकरा थाने हंसावां, थाने देखावां। ओ बीनणी, मारी जैड़ी मारी बहनों ने कहो कि मारा चैनल रो सदस्य लो। मारी जैड़ी नी हमजो, मैं मार भाई एड़ी इंग्लिश, हिंदी एड़ा मैं मार हमजो कोनी। जण मैं तो मारा आपरे चैनल रो सदस्य लो। मार फोन में हिंदी करियोड़ी राखो, ने चैनल देखो जण बुण माथे वो घंटी वाला बटन है, उण पाड़े वो सदस्य लो, बुण माथे टिक करो जणो चैनल सदस्य हो जाओ, वाह, जुड़ जाओ भेळा, पस मार गुडाड़ा वीडियो जण मैं तुम्हार देखो। यो है, बीनणी मैं तुम्हार यो इसको। अच्छा, आप लोग ऐसे बोलते हो? मेरे तो ऐसे बोलते हैं कि चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और मेरा वीडियो एंड तक जरूर देखना। ए मामो, बहनो, हमें थे हैंग इत्ते बोल दिया तो लोग थारे चैनल सब्सक्राइब जरूर करी। इतो मन लोगों माथे विश्वास है, चैनल सब्सक्राइब जरूर करी। थे एड़ा वीडियो बनाती रहीजो, ठीक है भाई?